सारे बहनां नै राम राम। भई आज मेरे बहनां नै भई एक प्यारी सी छोटी सी भई लघु कथा सुणाऊंगी। भई कहाणी का शीर्षक होगा भई झूठ, भई सच हार गया और झूठ की जीत हुई। भई आज का जमाना किसा है, भई उसके बारे में थोड़ी ही वो करांगे। भई जिस तरह बहनों, भई एक विधवा बहन थी, तो उसका एक छोटा सा बालक था। अर तो वा बहन है ना, पूरी मेहनत मजदूरी करदी भई अपणा बच्चा नै, उसनै बहुत जमा न्यू जी ला कै भई पाल्या। तो वा बहन अपणा बच्चा खातर भई जिस तरह बाहर भीतर जांदे, कमांदे, जो भी पैसा होंदा, तो वा एक सेठ कै जमा करण लग गई। तो जिस तरह भई छोटी क्लासां में तो इतना खर्चा नी होंदा पढ़ाई का, अर बड़ी क्लासां में भी बड़े बड़े वहाँ दाखले कराणे पड़े, बच्चा कोई कोर्स में एडमिशन लेवै, तो उसे उतनी सोच्या भई जिस तरह मेरा बच्चा बड़ा हो जाएगा, मन्नै उसकी फीस भरनी पड़ेगी स्कूल का, उसकी कॉलेज की बड़ी क्लासां की, तो मैं सेठ पै फेर ले लूँगी। तो भई जिस तरह जब उसके चाल्लै थे, उसनै अपणा कमा लिया, कर लिया, भई जोड़ भी लिया, भई मेहनत कर ली, भई ताज़ा खून था। तो भई जिस तरह वा अपणा जमा करांदी रही, भई याद करदी रही, भई न्यू नी कहा करैं, पढ़े होड़ तै तो भई अनपढ़ भई कढ़्या होड़ होवै है। तो उतनी सोच्या भई अनपढ़ है, इतनी भी के बेरा होगा। तो वा बहन नै अपणा हिसाब लाए राख्या करदी, भई तेरे पै इतने पैसे हो गए, इतने हो गए, इतने हो गए, भई इतने पैसे जमा हो गए भई सेठ पै। तो जब उस बहन के 1 लाख रुपया हो गया ना, तो उस बहन नै कह्या, भई सेठ ताईं कह्या, भई मेरे लाख रुपये वापस कर दे। तो सेठ नै तो भई जवाब दे दिया। भई सेठ तो भई जाट का तो सुण्या था न, जाट का कर भई जाट नाटै अर कर्जा पाटै। भई सेठ की नी सुणी थी, भई सेठ भी नाट जाएगा। जब भई सेठ का नाटण के बाद उस बहन के तो भई पैरां तळै धरती लिकड़ गई। उतनी सोच्या भई तन्नै आज तक जो एक पाई पाई जमा कराया था, तो वो तो सारा तो सेठ ताईं दे गई, कोई उसके पास और पैसा भी नी था। तो भई इब तू तेरा बच्चा नै क्यूकर पढ़ाओगे? तो वा बहन है ना जमा दुखी होगी, पूरी दुखी होगी। तो उसनै के करया, उस बहन नै ना गाम राम के जिस तरह भी जो थे बड़े छोटे रहे और रहे हुए इकट्ठे कर लिए, और सेठ नै भी कह दिया था भई किसे नै लिया भई मैं तेरे पैसे नी देंदा, अगर जै तन्नै भी मेरे ताईं पैसे दे राखे तो तेरे बेटे की कसम खाणी पड़ेगी, तेरे बेटे नै गेल्यां ले आइए। भई पंचायत में भई उसके ऊपर सिर के ऊपर हाथ धर के तो न्यू कह दिए भई मेरे पै पैसे ले राखे हैं। तो उस बहन नै न्यू करया, तो वा अपणा बच्चा नै भी ले आई और के कहा करैं, पंचायत में कह दिया भई, सिर पै हाथ धर के कह दिया भई इतनी 1 लाख रुपया भी ले राख्या, मैं मेरे बच्चे की कसम खाऊँ हूँ। तो बहनों, के होया, इसे भगवान की करणी होई भई, जिस तरह भई उसनै अपणा बच्चा का सिर पै हाथ धरया, तो उसका बच्चा का भई देहांत हो गया। तो वा बड़ी चिल्लाई, गरीबणी बेचारी। तो उसके तरफ है ना, जिस तरह भी गाम राम आळां नै किसे नै नी देख्या भई, वो होंदे तो वो सारे न्यू सोचण लाग्गे भई इसमें भई, इससे जो या स्त्री है भई, इससे में कमी है। तो सारे गाम राम के नै सारे उठ उठ के चले गए। तो कोई नी रह्या उसके पास। तो वा बहन है ना, वा रोंदी, चिल्लांदी, बिलखदी, अपणा बेटे तै भी हाथ में लेकर वा चाल पड़ी। भई जिस तरह भई जुकर वा चाली थी, रोहतास की माँ चाली थी। तो अपणा चालदी रही, चालदी रही भई। उस दिन तो उसका तळै धरती ऊपर राम कोई नी था। तो भी वा सच्चाई पै थी, अर सच्चाई पै तो भई जिस तरह अपणे भई सच्चाई पै चालणा है या भगवान का कार्य करणा है, तो भगवान का कार्य खातर तो आपां झूठ भी बोल सकां, वा भी चाल पड़ेगी। अर ऊँ किसे ती दुखी करण खातर या कुछ करण खातर है, तो भई अपणी झूठ नी चालेगी। या कोई दुखिया को बचाण खातर, भई कोई पापी ती बचाण खातर कोई झूठ नी बोलणी चाहिए। तो फिर है ना, उसनै है ना कलयुग मिल गया। तो उकती कह्या, बहन न्यू कहा क्यूँ रोवै है? तो उसनै कह्या भई न्यू और न्यू, भई बाणिए नै मेरे पै 1 लाख रुपया लिया था, अर भाई वो देण तै नाट गया। अर उत न्यू कह दिया, तेरा बच्चा का सिर पै हाथ धर के कह दिए, धर देगी अर कह देगी, अर तेरा बच्चा तो जिंदा रह्या तो मैं पैसे दे दूंगा, अर जब तेरा बच्चा मर गया तो मैं पैसे नहीं दूंगा। तो बहनों, मेरे में भी आदत थी कई बार न्यू कसम खाण की, तो अपणे बच्चा का सिर पै हाथ धर का भी, कोई कितना भी एंडे बना रहा हो तो उसकी कसम नहीं खाणी चाहिए। तो आज के बाद कोई भी बहन किसी भी अपने परिवार में तो किसी की कसम नहीं खाऊंगी, भी चाहे कोई मानो चाहे ना मानो, यकीन आओ या ना आओ। तो एक बहन ने भी मेरे ताईं कही थी, मेरी जिठानी है, तो उसती कहा था, तो उस दिन पाछे मैं भी फट दे कसम खा लिया करदी। तो अपने बच्चा की कसम नहीं खाणी चाहिए, तो उस दिन पाछे मैं भी नहीं खांदी। तो बहनों, फिर के होया, तो उसने कहा, न्यू कहा के बहन तू उल्टी जा, अर इब तो तू 1 लाख को थी, इब तन्ने न्यू कहना भी 3 लाख रुपये हो रे मेरे इस काण, our new जुकर पहला कसम खाई थी, न्यू कसम खाइए। तो वा बहन उल्टी चली गई। उल्टी फिर जाके तो वा कहण लगी भी गाम राम आले भी कट्ठे हो, मैं तो भूल के 1 लाख कह गई थी, मेरा बेटा ज्यात मर गया, भी मन्ने झूठ बोल दी, इनका मन्ने तो 3 लाख लेणे थे, अर मेरे लिखण में कमी हो भाई, मन्ने जो गिणे हैं ना, उसमें गिणन में कमी होगी। तो गाम राम आले आ गए। गाम राम आले आए तो बोले, भाई एक बार तो सुन के देख लो भाई, के को है, गलती हो गई, एक बार तो जमाइश के देख लो। तो उस बहन ने के कहा कि बाणिए ने तो मेरा पै 3 लाख रुपये लिए थे, और मैं मेरा बेटा की कसम खा के कहूँ हूँ। तो बहनों, इसी भगवान का घर पुकार हो, इस बहन का वो बेटा है ना, वो जी गया। जिंदे तो बे जितने थे, फिर उनका हो गए हो न्यू काम तो गलत भाई, इस पे लुगाई पे खामखाई आरोप ला रहे थे भाई, या गलत है भाई, इतने पैसे नहीं दे रखे हैं, या तो बाणिए पे हड़पना चाहवे थी। न्यू कहा इसका बेटा तो जिंदा हो गया, न्यू कहा सही है, न्यू कहा बाणिया चोर है भाई, म्हारे भाई जिस तरह बेटियां के बहुआं के पैसे रख रहा है, तो एक विधवा औरत न्यू कहा, तो उसका भाई सारे जूते काढ काढ कर फेंक फेंक कर मारण लग गए। तो कहण लग गया के हाथ जोड़ूं, न्यू कहा भाई मन्ने बख्श दो, भाई मारो ना, न्यू कहा मैं इसके 3 लाख रुपये जरूर दूंगा। तो बहनों के करया फिर भाई, जिस तरह फिर उस बहन के उसने बाणिए ने 3 लाख रुपये दिए, कह तो वो 1 लाख भी मारणा चाह था, कह उस तै घर तै फिर उती 3 लाख रुपये दिए। भी किसे की भी ये इतनी चालाकी नहीं चलती भी जितनी वो बाणिया चलाना चाहवा था, करा था। और उस विधवा औरत तै भाई उसतै माफ़ी मांगे, न्यू कहा मैं तो न्यू सोचूं था भाई इसने के बेरा होगा, इसके पीसे मर जाएंगे। तो न्यू बहना भी किसी के पीसे नहीं मरने चाहिए, चाहे 1 रुपया उस बहना का देना चाहिए। भाई अपना हिस्सा छोड़े नहीं, दूसरा का लेवा नहीं। तो कोई भी किसी भी क्या ही चीज़ में आ जाओ, तो भी भगवान और अलग तो कोनी उतरदा। भाई जा पे न्यू सच्चाई पर, सच तप पर, इन पर, भी इन चीज़ां पर रहेंगे ना, तो भाई अपना घर में हर एक चीज़ की बरकत होगी, हर एक चीज़ में भगवान साथ देवेगा। तो बहनों, या बात थी तो किसी लगी, तो उस तै भी माफ़ी मांग ली और उसने पैसे भी दे दिए, याड़े तो इतनी थी। तो सारी बहना ने राम राम। भाई छह घड़े अमृत के भरे, दो कहण आले के, दो सुणन आले के और दो श्री कृष्ण भगवान के। तो बहनों, या तो एक अपनी भौतिक बात थी, भी जिस तरह आम समाज वाली बात थी। राम राम।